सहस्त्र अर्जुन के राज चारों डहन फैले हे, लेकिन उही समय रावण के राज चलत रहिस। लंका में रावण अउ महिष्मती में अर्जुन। अउ दुनों यहू अपन आप ला सवा शेर, अउ वहू अपन आप ला सवा शेर। रावण पूरा सैनिक ला लेके रावण कथे, "चलत रे, पिकनिक जाबे त बड़ मिठाथे," कथे। अउ सही बात हे, जंगल वंगल में रांध के खाबे ना, बड़ मिठाथे। उसने भंडारा खा, सोझे रांध दे रही तहू ल दू कांवरा उपरहा खाबे। अउ घर में नी सुहाय। भंडारा के प्रसादी बड़ मिठाथे। अउ जंगल में रांध के खाथे, वो पिकनिक कथे नी, हाँ, कस के जात रथे। आजकल तीरथ बरत के बहाना बड़ पिकनिक चालू हो गे। बोलो बजरंग बली की। हाँ। आज सुबह हमर गरियाबंद अउ छुरा के बीच में कचना धुरवा पड़थे, कचना धुरवा। इतना गाड़ी मोटर पार्किंग होय रहिस, नहके के जगह नहीं कहा, बतात रहिस। अउ दर्शन परसन का खाली नवा साल। मार दात। गाड़ी मोटर नहके के जगह नहीं, अतका भीड़। हाँ, तीर्थ यात्रा भी जाथे, दर्शन ला कम करथे। मंदिर में भीड़ हे। अउ ये दहन पूरा टाइम ला खराब करबे ते, बोलो बजरंग बली की जय हो। आज रावण तक सेना समेत निकलिस, जमुना नदी के तट पहुंचे। बोलो सियापति रामचंद्र की जय हो। अउ जमुना नदी के तट में तंबू गड़ाइन, तंबू, अउ उहां खाना पीना चालू, रांधे कूटे के। अउ रावण हा बैठे पेपर पढ़त, चुरत ले हंडा पिक्चर कब रिलीज हुआ है। त अब कहीं कहीं समाचार नहीं आत रथे गा। आजकल के चरित्र बड़ा खतरनाक हे। हाँ, जेला गाना नहीं हे तेला गाथे, जेला सुनना नहीं हे तेला सुनथे, जेला सीखना नहीं हे तेला सीखथे। नहीं करना हे ती वाला ला ज्यादा। ता ई साल के बात हे, अन्नकूट के दिन, वो गोवर्धन पूजा के दिन हमर कार्यक्रम कवर्धा म रिहिस। गोवर्धन पूजा के दिन कवर्धा दा। अब हमन जात हन त सब गांव में गोवर्धन ठौर में रउत मन नाचथे नी। गोवर्धन ठौर में रउत मन कोंटा म खड़े रहय। अउ देवारी बाजा वाला मन तक डफड़ा ला रोक के डफड़ा वाला खड़े। त गोवर्धन ठौर में का बाजा बाजत रहय? डीजे। गोवर्धन ठौर में का बाजत हे? डीजे। गोवर्धन ठौर में ठेठवार मन नाचथे नी, उहां ओमन नी नाचत रहय। कोन मन नाचत रहय? छोकरी मन। गोवर्धन ठौर में छोकरी मन। हमन गाड़ी ल खड़े कर देन अउ देखेन, हाँ, कम से कम 5 मिनट तक रुके रहेन उहां के चरित्तर ला देखे बर। अब डीजे बाजत हे, त दोहा वाला बाजना चाहिए नी। दोहा वोहा तक को नी। त कामे नाचत रहय गोवर्धन ठौर में। मोर लाइफ लाइन, अउ मोर चोकोबार, मिस करथों राजा तोला बार बार। लाइफ लाइन, चोकोबार, मिस करथों राजा तोला बार बार। मोर लाइफ लाइन, चोकोबार, मिस करथों राजा तोला बार बार। मनइन होही नहीं देवारी। अब जरा सोच के देख, देवारी के दिन ते इसने नाचा नाचबे, त बाकी दिन कइसे नाचत होबे? भरे तिहार हे, साल भर में एक घांव आथे गोवर्धन पूजा, वो दिन ते येला नाचबे, त बाकी दिन काला नाचबे? अइसे हे, रंग झांझर में डूब गे हे दुनिया। आज बइठे हे रावण पत्रिका पढ़ते, अउ ओकर सैनिक मन भोजन के तैयारी करत हे। उही दिन स्नान बनाने राजा अर्जुन, स्नान बनाए बर अर्जुन राजा अप्सरा मन के साथ चले आत। दासी ओकर हाथ में साबुन चुपराए बर, नहाए के बेर दासी मन जाय, नंदिया म उतरिस अउ दासी मन लगड़ लगड़ के राजा ल नहवात हे। त राजा हा थोड़ा ज्यादा कहीं भी बढ़ जाथे नहीं, तहां थोड़ा घमंड हो जाथे। अरे वाह, मितान बदबो का। बोलो दुर्गा माता की। अरे, इन भुजाओं में कितना बल है, तुम लोगों को पता है? राजा ल रगड़त हे, वो दासी मन ला कहाय, कोन ह? राजा अर्जुन। इन भुजाओं में कितना बल है, पता है? तो छोकरी मन तक कहाय, कितना है? यदि मैं चाहूं, नदी की धार को हाथों से रोक दूं। तो छोकरी मन का कहाय, थोरके ल बहुते मत गोठियाय कर। नानचुन नरवा ल बांधे बर दोन फीट करथे। अतका बड़ नदिया ल ते हाथ में बांध देबे, फबेक ल गोठियाय कर। अरे, मजाक समझते हो? बांध के दिखाओ। छोकरी मन कथे, ले तो बांध, ले तो बांध। 1000 भुजा नदी के धार ला अर्जुन राजा रोक, बूंद भर पानी ऊपर, पूरा नंदिया ल बांध दिस। त नंदिया ला खाल्हे दहन बांधबे, त ऊपर दहन ठेलान होही नहीं, त बूड़ही नहीं। एती बंधा गे, पानी उल्टा, ऊपर दहन बुड़ान छेका गे पानी वो, त ऊपर दहन ले बढ़िया हे। सीजी सॉन्ग आदित्य, हरिहेंद्र और हर्ष 100 रुपया भगवान के चरण में भेंट करे हे। छत्तीसगढ़ी सॉन्ग कहाथे। हाँ, एकदम इंग्लिश लिखे, सीजी सॉन्ग। बोलो बांके बिहारी लाल की जय हो। प्रभु तोरे चेहरा आँखी मा झुलत रहिथे ना। प्रभु तोरे चेहरा आँखी मा झुलत रहिथे ना। तोरे चेहरा आँखी मा झुलत रहिथे ना। तोरे चेहरा आँखी मा झुलत रहिथे ना। रात दिन तोर सुरता, रात दिन तोर सुरता आवत रहिथे ना। आँखी मा झुलत रहिथे ना। अर्जुन राजा नदी के धार ला रोक दिस अउ नदी के धार बंधइस। आगे रावण के कैंप, तंबू, पानी ठेलान बुड़ान वापस आइस। रावण ला पता नइ हे, चूल्हा बनात रहय सैनिक मन, ईंटा वींटा खोज खोजान, टीन ला मढ़ाइन, एक झन धनिया ला, एक झन कच्चा मिर्चा, अब पिकनिक गे हे ता। हाँ। चलत रहय मखना उइल पोलई। भल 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 बुड़ान पानी आई। अउ का लहरा खलबल ले। चूल्हा उलन गे। पानी घेरा रही, चूल्हा उलन गे। टीन बोहात हे, अंधना दे वाला। धनिया पत्ती उफला गे। पउलत रहय ते रोए, हमर बखरी के भैया निमान से अब्बड़ स्वादिष्ट हे। पूरा सैनिक मन तितिर बितिर होगे, सब राशन के सामान जल में डूब गे। बोलो शंकर भगवान की। एला पता नइ हे, ये भीतरी दहन बइठे थे। तब पानी ह तंबू में भरिस, खाल्हे के धोती गिदगिद्दा फीज गे। त कांचा लागिस रावण ल। रावण देखिस, कोन ड्रम के पानी ल उलद दिस रे? अउ भीतरी में बइठे त उसने कहय, ड्रम के पानी ल कोन उलद दिस? ओकर सेना मन कथे, ड्रम रंग नो त, वो तो नंदिया ही तो ना होत। निकल के देखिस रावण, जले जल, पूरा डुबान। रावण कथे, अचानक पानी इतना कहाँ से? ओकर सैनिक बताइस, नीचे में नंदिया ल कोनो बांधे, नंदिया उल्टा बुड़ान हो। रावण कथे, सामान मार रे, सामान मार। वो टीन बोहा गे गा। साग वाग सब खत्म। भड़क गे रावण। मेरे पिकनिक को खराब करने वाला। चलिस रावण खलबल खलबल। आगे कौन है? अरे दुष्ट, नदी की धार को छोड़, अन्यथा मारा जाएगा। गर्जना करत, ये 20 ठन हाथ वाला हे रावण, अउ 10 ठन मुड़ी, गरजत आइस, नदी की धार छोड़। अर्जुन अइसे करे, बूंद भर पानी नइ जात ओ पार। रावण ललकारिस, ते नदिया छोड़बे नहीं रे। तुझे पता नहीं, मैं लंकापति रावण। त दासी मन, रगड़इया मन वो अर्जुन ला भड़काय। तोला रे कथे। वो आथे ते, त ये पानी भीतरी ल गरजिस, बांधे बांधे। जिंदगी की सलामती चाहता तो लौट जा रे, वहू कहि दिस। त ओकर सैनिक मन कहय रावण ल, तोला रे कथे। दुनों जहान कोचकइया रहिन, दुनों जोश आ गे, तीर में तीर आ गे। आमने सामने रावण राजा अर्जुन ल किहिस, आखिरी बार कहता हूं, नदी की धार छोड़ दे, अन्यथा मेरे हाथों मारा जाए। अर्जुन राजा ओकर जवाब दिस, मोर नंदिया के निकलत ले भाग, नी त इतना पिटाई पीटहूं। रावण के सैनिक मन कथे, तोला त बिकट पीटहूं कथे। रावण कथे, मोला पीटही रे। आज तक रावण ला उसने कोई नहीं कहे। एती एला दासी मन जोशिया दिन, एती पिकनिक आहे तेमा रावण, रावण कथे, खड़ा है दसकंदी रावण। हौसला हे, हिम्मत हे, निकाल। वो बाबा पुरखा देखे नहीं रहिस, भड़ांग ले छोड़ दिस, नंदिया के धार ला छोड़ दिस। राजा अर्जुन चढ़िस, नंदिया खड़ गे। सावधान! रावण निकालिस तलवार अउ दौड़िस। दुनों के दुनों में युद्ध छिड़िस। त सुनत रह, रावण के के ठन हाथ, रावण के के ठन हाथ? इदी वाला कठिन। त रावण के 20 हाथ, 10 ठन मुड़ी, लेकिन अर्जुन राजा के ठन हाथ? 1000। त 20 ठन वाला, त 20 ठन हाथ में रावण के 20 ठन हाथ ला धर दिस। राजा अर्जुन हा 20 ठन हाथ में रावण के 20 ठन हाथ ला धर दिस। अब बाकी हाथ ओकर खाली हे। वहाँ सब पिटाई पीटे। रावण का कहे पता हे? छोड़ न गा, छोड़ न गा। एको कनक हाथ में मारिस होही वा। 1000 हाथ में 20 ल माइनस कर, आई, अब बाकी हाथ बिकट पीटिस गा। पीटत पीटत लेगे अउ पीटत पीटत लाने। रावण के सैनिक मन पल्ला, पल्ला, रावण के सैनिक मन कहाँ? लंका, त्राहिमाम, त्राहिमाम। मंदोदरी निकलिस, मंदोदरी, क्या बात है सैनिकों, लंकापति कहाँ है? सैनिक मन बताय मंदोदरी, वो तो बिकट खात हे, वो बिकट खात हे। त तुमन नी खाव गा, हमन ला देबे नी करे। त का खात हे? तब बताइस, बिकट मार खात हे, बिकट मार खात हे। मंदोदरी सुकुरदुम हो गे, मोर पति ल मारने वाला माई के लाल कोन? तब बताइन, दाई, तोर घर वाला के तो 20 हाथ हे, अउ जे मारत हे तेकर, अरे 1000 भुजा, 1000 भुजा, अर्जुन राजा भाई, अर्जुन राजा, सिया राम। जतन करो, जतन करो, जिंदगी चार दिन, जतन करो। जतन करो, जतन करो, जिंदगी चार दिन हे, जतन करो। जिंदगी चार दिन हे, जतन करो रे। जिंदगी चार दिन हे, जतन करो रे। भजन करो, भजन करो, जिंदगी चार दिन हे, भजन करो। भजन करो, भजन करो, जिंदगी चार दिन हे, भजन करो। जय हो, जिंदगी चार दिन हे, भजन करो। जिंदगी चार दिन हे, भजन करो। बोलो कृष्ण कन्हैया लाल की जय हो। हाथी घोड़ा पालकी। जय कन्हैया लाल की। निमान से आधा धन की नहीं है। चुस्त रहो, तंदुरुस्त रहो। बोलो राधे राधे। श्याम से मिला दे। जब मंदोदरी ल पता चलिस कि रावण के दुर्गति करत हे राजा अर्जुन, त राजा अर्जुन ला रोकइया कोई माई के लाल नी रिहिन। मंदोदरी अपन डोकरा बाबा कर गिस। बोलो बजरंग बली की जय हो। पुलस्त मुनि काकर कर गिस? रावण के बाबा पुलस्त तपस्या करत हे, माला जप। मंदोदरी अइस अउ रो रो के पाँव परिस, "बबा, तोर नाती ल बिकट पीटत हे।" "बबा गा।" "काय हो?" "बिकट पीटत हे बबा।" "तोर नाती ल छोड़ा दे, तोर नाती ल छोड़ा दे बबा।" त कोन पीटत हे? राजा अर्जुन। त वो काबर जमाइस होही टूरा? पिकनिक गे रहिन बबा, पिकनिक गे रहिन। पुलस्त मुनि, नाती अउ बूढ़ा का बड़ मया। बेटा ल जादा नाती आथे तहन बबा के मया कहाँ हो जाथे? नाती में। काबर होथे? बेटा के बचपना ला नाती में देखथे। बेटा जवान हो जाथे, बहू आगे, अब ओकर नाती आथे ना, त अपन बेटा के बचपना ला उही नाती में देखथे। तेकर सेती मोर बेटा के फोटोकॉपी अस रे। अब्बड़ मया नाती अउ बूढ़ा के। हैं? जब पुलस्त मुनि जानिस कि मोर नाती के दुर्गति करत हे, चल पड़िस पुलस्त मुनि। त रावण ला मार के नी छोड़िस। मान लो दू झन झगरा होत हे बजार चौक में, नी त पंचायत करा, त मोर पीटा होही अउ छुड़ा छुड़ा हो हुआ के आधा झन ओती अउ आधा झन अलग अलग हो जाथे नी, मारी पीटा हो हुआ के चल दे। एको झन ल कस के मार दिही अउ रेंग दिही। हैं? लेकिन रावण ला ये पीटे के चालू करे हे त नी छोड़िस वो। तीरथ तीरथ लेगिस। का? माहिष्मती नगरी ले। अब का गति होइस होही सोच। अउ लेके उल्टा टांग दिस रावण ला, उल्टा माहिष्मती नगरी में राजा अर्जुन गोड़ ऊपर दाहन अउ मुड़ी कुर्सी तीरिस अउ बइठिस। चाय लानत रे, अउ चाय ला पीस, अब फेर उठिस गा राजा अर्जुन, अब फेर रावण कहाय मन में, पी पी के मारत हे गा। चाय पी पी के मार, दुर्गति कर दिस के ना। रावण के अहंकार चूर चूर कर दिस, दबक गे। पुलस्त मुनि के आगमन हो गे। सहस्त्र अर्जुन राजा के वंदना करे लगे। बोलो नारायण भगवान की जय हो। काबर? बैजंती माला हे, योगेश्वर पुरुष के दर्जा मिले हे। बोलो योगेश्वर भगवान की जय हो। केवल एक झन ला योगेश्वर कथे। योगेश्वर कोन ला कथे? कृष्ण भगवान ला योगेश्वर कथे। अउ दूसरा नंबर के योगेश्वर कोन ला कहिन? सहस्त्र अर्जुन ला। काबर बैजंती माला वहू पहिने हे, बैजंती माला यहू पहिने। पुलस्त मुनि हाथ जोड़ के नमस्कार करिस अउ क्षमा मांगिस, हे राजन, लइका ठाकुर, तोर बारे में नी जाने, ओकर डहर ले मैं क्षमा मांगत, मोर नाती हे, क्षमा कर। रावण ओरमे रहय ते कर अइस, ओकर बबा पुलस्त तीर में अइस अउ चमकइस। ते काबर चाटे सही करथस रे? सोच भाई, घर में नी रहन भाई, रंधवाना च रहिस त घर में रंधवा लेते। बड़ा भारी पिकनिक कुत्ता माचम घूमत। वो जइसने कही तइसने करबे, तब तो छोड़ही। अपन नाती ल चमकइस पुलस्त मुनि, अउ आके राजा अर्जुन ल कथे, एक घाव क्षमा कर, एक बार, आज के बाद रावण आपके रास्ते में नहीं आएगा। तब रावण ल मुक्त कर दिस। ए, छोड़ दो उसे। रावण, आज के बाद मेरे रास्ता मत काटना। देख लिए? रावण उहाँ ले निकलिस अपन बबा सन करा। कतका मन मार दे रे? कतेक मन? अउ जादा थोड़ी न मारे हे गा। महूँ मारत, ते काला मारबे का टोकर। अब सही में कई झन ना मार खा के आए रथे अउ घर में जबरन के, अक्सर घरवाली करऊ। कतेक मन मार दे, कतेक। मोला मारे वाले नहीं, मैं मारे वाला हे, कथे। अब कनपट ला तीन चार रहापट परी गे। ता। अब अक्सर देखबे आजकल के झगरा में, झगरा होने वाला मन तो होत हे, देखइया मन हाथ साफ कर देथे। मारी के पीटा होत हे कहीं नहीं, तेकर वो भीड़ सकला। कहीं चला नहीं जानत हे, वो अभी गिनते हो। अउ रेंग दी, अउ रेंग दी, तीन चार रहापट दे। काबर मारे गा? नी जानो काबर होत हे ते। त ते कार जबरन के मारे होबे। बोलो भागवत भगवान की। अर्जुन राजा सहस्त्र अर्जुन बन के छत्र राज करे लग गे। रावण ओ दिन ले कान चिपक लिस, जब तक एकर राज चलही दबक के रही। लंकाच में दबे रहिस। अब अर्जुन चारों दिशा विजय के डंका अर्जुन का बाजे, अरे जय जयकार। जय हो। बोलो भागवत भगवान की जय हो। एक ठन मेटाडोर नहाकत रहय रोड में, अउ ओती ले एक ठन साइकिल आवत रहय, अउ रोड एकदम कटरहा रहय, एकदम कटरहा। अउ ये साइकिल वाला हा मेटाडोर ला क्रॉस करे बर, त वो मेटाडोर वाला तक यही, अउ एकदम कटरहा, वो पार खेत हे अगल बगल। त साइकिल अउ मेटाडोर के मुड़ी ह हैंडल ल नहका डारिस साइकिल वाला ह। अउ मेटाडोर के मुड़ी तक नहक गे, लेकिन अइसे अइसे करत ट्राली में साइकिल वाला ला ठोका, भाग कर फेंकइस खेत में, ठोकिस अउ मेटाडोर निकल। त गिरिस अउ उठ के देखिस मेटाडोर ला, साइकिल वाला, अउ बइठ के इतना रोवई रोय वो, पूरा रद्दा रेंगइया मन गाड़ी ल खड़े करके खेत में उतर गे। साइकिल टूट गे बाबा, नी टूटे गा, पंचर वंचर होगे जी, नी होय गा। त तोर मुड़ी उड़ी फूट गे, नी फूटे हे गा। माड़ी कोनी छोलाय, नी छोलाय गा। त कार रोथस जी? मेटाडोर के पाछू में लिखा है, फिर मिलेंगे। ए दारी त बाँच गेंव, वो फिर मिलेंगे कथे तेकर बर रोत हों। बोलो दुर्गा मैया की। आज समय के मांग चलत हे। हाँ, बोलो बांके बिहारी लाल की। राजा अर्जुन एक छत्र राज करत जात हे। एक दिन शिकार में गिस पूरा सेना ला लेके, जमघट सेना अउ शिकार में जंगल। राजा अर्जुन शिकार के तलाश करत हे। हाँ, रथ दौड़त हे, पड़, पड़, पड़। अउ सैनिक मन तक, ओ, पहिली रथ हाथी घोड़ा, सब्बो के सब्बो नहीं, आधा झन पैदल यात्रा तक रहा। टीवी सीरियल में देखे हो नहीं? अरे रामायण महाभारत में वो भाला वाला उनकी उच्च होता है। अब लड़ाई में आक्रमण, सबले पहिली उही मन जाथे भोंगाय बर। अब बिचारा मन बर घोड़ा वोड़ा नी रहाय वो। पूरा सैनिक लेके राजा अर्जुन जंगल में शिकार तलाश करत, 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 पहिली के राजा मन धर्म शिकार करे। कइसे? छोटे बच्चा ल नी मारे। छोटे बच्चा करी देख देती ना जी, ये जी कही रे, दयालु रहाय पहिली के राजा। जी खा डारे रहाय डोकरा संतेल। ए त आज नहीं काली मरही। ता जवाना ला, एकर जीवन जिए के दिन। अब आजकल के शिकारी, वो चिरई गुड़ा ल डेना नी जागे, तेला हेर के पल पल म भूंज के खा देथे। का काम के शिकारी वइसना? आय? आय, वो पांख नी जागे, तेला ते कइसे ते खा डारथे? ता बड़ा विचित्र, विचित्र तक शिकारी। बोलो दुर्गा मैया की जय हो। आज शिकार करते करते मृग कस्तूरी के शिकार करे हे अर्जुन राजा। बहुत दूर जंगल, अउ शिकार करे के बाद ऊंचे बनाइन, ऊंचे खाए। हाँ? जी भर के शिकार करिस, जंगल में कुछ दिन निवास, वापसी होइस राजा अर्जुन सेना सहित, अटूट सेना, पड़, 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 चलते जाओ। वापसी में राजा ल पियास लागिस। अउ जब राजा ल पियास लागत हे, सेना भी प्यासा हे। राजा तो रथ में हे, लेकिन सेना पैदल हे। महामंत्री ल कहे लगे, सरकार, महाराज ल कहि देतेव, इकर थोड़ा रुक जतिन, पानी तलाशी करतेन, पानी वानी पीतेन, तहन जातेन। व्याकुल हे प्यास। लहर तहर कर देथे प्यास। खाना पीना नी मरे आदमी ह, लेकिन जल बिना मर जही। बोलो दुर्गा मैया की जय हो। हाँ, चार दिन नी खाबे त जी नी छूटे, अउ टोटा सुखा के पानी नी पीबे त फड़फड़ा के मर जइहा। त आज अर्जुन राजा शिकार से लौटत हे प्यास में, पूरा सेना व्याकुल हे। निवेदन किए हैं मंत्री जी, राजा अर्जुन को आज। हे महाराज, समस्त सेना प्यासा है, कुछ देर के लिए इसी जंगल में विश्राम करें। राजा अर्जुन के रथ रुक गे, आसन लग गे, अर्जुन राजा बइठ गे। जाओ, आधे इधर जाओ, आधे इधर जाओ, आधे इधर जाओ, मैं इधर बैठा हूं। और पानी की पता लेके आओ, उसके बाद एक साथ जाए। मरत रहय पियास, दौड़े, ए दिशा दौड़त हे, खोजत हे, ए दिशा दौड़त खोजत। दू चार झन सेना दौड़त, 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 थोड़ा दूर और चल, थोड़ा दूर और चल, थोड़ा दूर और। देखिन, एक आश्रम नजर जी आता है, आश्रम जहाँ भजन जी चेला। जय होवे तेरी, जय होवे, जय। आश्रम में पहुंचिन, नजदीक में जाके झांक ताक के देखिन, जमदग्नि मुनि के आश्रम हे। बोलो गुरुदेव भगवान की जय हो। त जेमन देखिन, इहाँ पानी मिल जाही, त पानी ल नी पीन, नी त मरत पियास, अपन मन पी लेतिन, तेकर बाद बेचतिन। ईमानदारी। जइसे हमन पियासे हन, तइसने हमन ला देखत, वहू मन एक साथ। महाराज की जय हो। राजा अर्जुन कथे, क्यों, पानी का समाचार मिला? कहे, महाराज, इधर कुछ दूर में आश्रम है, आश्रम में जल पिए के व्यवस्था मिल जाही। चलिए, चलिए, चलिए। राजा रथ में बइठ गे, अउ आश्रम डहन आवत हे पूरा सेना जमात। जमदग्नि मुनि माला जाप करत बइठे, चेला मन आश्रम के काम में मन लगाए। सारे तीरथ धाम आपके चरणों में, हे गुरुदेव प्रणाम आपके चरणों में। सारे तीरथ धाम आपके चरणों में, हे गुरुदेव प्रणाम आपके चरणों में। सारे तीरथ धाम आपके चरणों में, हे गुरुदेव प्रणाम आपके चरणों में। सारे तीरथ धाम आपके चरणों में, हे गुरुदेव प्रणाम आपके चरणों में। बोलो भोलेनाथ बाबा की जय हो। धुर्रा उड़ात हे, सेना समेत आत हे, चेला मन दौड़त हे, महाराज की जय हो, महाराज की जय हो। गुरुदेव, जमदग्नि मुनि जाग गे, क्या बात है? कोई राजा चढ़ाई कर रहा है आश्रम में। जमदग्नि कथे, हमर आश्रम में चढ़ाई करही, काला पाही? राग भभूत हमन के हे, अउ कहाँ के? डरो मत। जमदग्नि के आश्रम में राजा अर्जुन पूरा सेना लेके पहुंच गे। राजा अर्जुन ला आवत देखिस जमदग्नि मुनि, सुंदर आरती उतारिस। हे योगेश्वर पुरुष, आओ बैठो। राजा बइठ गे अउ राजा बइठिस, सेना सब हाथ जोड़े खड़े। जमदग्नि मुनि पूछिस, का सेवा करों, का सेवा करों? त राजा ल घमंड हो गे रिहिस। राजा का किहिस, तुम हमारी क्या सेवा कर सकते हो? पानी है तो पिला दो, और क्या करोगे? देख रहे हो इतने लोग हैं, अतका कन देखत हस, पानी के सिवाय ते का व्यवस्था करे सकबे? पानी बस पिला दो। जमदग्नि मुनि का किहिस, अब गा पानी ल पी कइसे जाहूं महाराज? अच्छा, त कइसे करबे? खाना खा के जाना, खाना खा के। अर्जुन राजा कथे, अतका कन ला देखत हस? आलू आलू ले। अतका कन बर उद्दे खाना खा के जाना कर सकते हो? जमदग्नि कथे, थोड़ा देर बैठो महाराज, थोड़ा देर। पानी वानी पिया दिस, थोड़ा देर बैठो, भोजन पाक जा। भीतरी म खुसर गे जमदग्नि। त राजा के सैनिक मन गोठियाय, अतका झन बर इद्दे कहूं रांधही भइया। त एक झन कइसे कहा, परसाद वरसाद ल दिही भइया, परसाद ल राखे होही। ये मन सोचतेच हे। थोड़ा देर बाद जमदग्नि निकल गे, हे राजन, हाथ मुंह धो, खाना खाने बैठो। ओकर सैनिक मन कहे गा, गैस सिलेंडर में तक नी चुरे भइया, अतका जल्दी खुसरिस अउ निकल गे गा। बैठिए, बैठिए, बैठिए। पूरा सैनिक मन बैठिन भंडारा। राजा के भी थाल लग, पतरी रेंगा गे, डिस्पोजल उ सब, पानी वानी, पानी छीते बैठ। ए पार वाला, ए पार वाला ल कह। समझ नहीं आत भैया, काला परोसही। ओकर बाद भीतरी ले एक झन चेला झेंझरी म धर के निकलिस हो, छे छे ठन पूड़ी दीस। त वो गिरते साठ एक झन अइसे धरत रहा, इद्दे निकलत भैया। त ये पार वाला का कहय? तेकरे सेती खाक जाना कि भैया, ओ भीतरी दहन ना आधा झन निकालत होही, आटा रहिस होही गा, सानी नोई पूड़ी निकालत। ये रोटी रेंगतेच हे पूड़ी हा बड़ा वाला आगे। बड़ा। कितने दूं? कतका कन दूं? वो पूड़ी जो खाए रहे तेका, दू ठन दे, ज्यादा नहीं खा। अब वो पूड़ी वाला, पूड़ी ला गोठियात हे, बड़ा रेंगे, त तिही मन बताओ, बड़ा रांधे बर दार ला पहिली फिजोथे नहीं, त तो बड़ा ना। ए पार वाला ओला कहय, पहिली मिक्सर में पीस दे रहिस का भैया। त ओ पार वाला कहय, ओ पार वाला, अतका झन बर कइसे मिक्सर में पीसही भैया, वो तो मिक्सर ही बिगड़ जाही। कोनो ल समझ नहीं आवत हे, एक ठन आइटम थोड़ीन, आइटम निकलते गी, खीर, पूड़ी, बड़ा, अइरसा, सोहारी, चमचम, गुलाब जामुन। अब वो पार के मन कहे के चालू कर दीस का, अब पार ढाबा हे का भैया। अतका वैरायटी कइसे चुरही गा? कोनो ल समझ नहीं आत। जमदग्नि खड़े हो गे, अब सब गरम गरम छप्पन भोग। मतलब ते ओला देख के तोर पेट भर जाथे। छप्पन, कतेल खांव कतेला। राजा तक सैनिक मन ला देखे, अउ सैनिक तक राजा ला देखे। हाथ जोड़ के खड़े हे। राजा हैरान हे, इतना जल्दी इतना व्यवस्था मैं नहीं कर सकता, जबकि मैं इतने बड़े सम्राट हूं। इतने कम समय में इतनों लोगों का भोजन मैं नहीं कर सकता। आखिर ये दाढ़ी वाला के पास है क्या, क्या है? खाना वाना खाइन, हाथ धो के उठिन, सेवा में कोई गलती होइस होही कहात हे। बगल वाला मन कथे, हमर से गलती हो गई, हमन ला थोड़ा अउ पहिली आना रहिस भैया, एक आध दिन नीचे रुकना रहिस का। छप्पन भोग पा हे अउ छप्पन भोग पवा हे, तभो ले महात्मा हा नरम हे, सरल, सीधा, कोई भूल चूक होइस होही क्षमा कर। तब राजा पूछे लग गे, आखिर तुम्हारे पास है क्या? अंदर जाते हो, कुछ भी ले आते हो। उस पार है क्या जिसके कारण इतने कम समय में तुमने इतने लोगों को भोजन करवाया? आखिर क्या है? तब बताइस, कोन? जमदग्नि। कामधेनु गैया, अजी कामधेनु गैया, अंगना बंधा, कामधेनु गैया, अंगना बंधा। जय हो। बजा के दू घांव भजन कर, चुस्ती दिखाओ। बहुत झन हे ना, अइसे हो गे हे। निमाल से मैं देख डारे हंव, अइसे कर डारे। हाँ, ठंड ह आज कस के बढ़े हे। त हमन अंजोर में बइठे हन ना, ए लट्टू के सेती हमन ला कम लागत हे, तुमन ला जादा लागत हे। तुमन खाल्हे म ना सलफा सही, बने जाड़ हे आज सही में। त अउ आजे चालू होइस काते हो तुंहरे गांव में। काली उहां नी लागिस हमन ला कोकड़ी में, हाँ? अभी 9 दिन ले रहेन हमन, माकड़ी के पार कोकड़ी। अच्छा उतारा धरे, माकड़ी तहन कोकड़ी। त 9 दिन ले भागवत चलिस हमर, अभी एक दाना जाड़ नी लागिस, कंबल ला ओढ़े के जरूरते नी पड़िस। बोलो दुर्गा मैया की जय हो। ताली बजा के दू घांव भजन करो। गोविंदा नाम हरे हरे, गोपाला नाम हरे हरे। तभो ले कई झन कहाथे, हमन ला का करे। सब झन आवाज, थोड़े चुस्ती लगाओ, हाँ? हो गोविंदा नाम हरे हरे, गोपाला नाम हरे हरे। गोविंदा नाम हरे हरे, गोपाला नाम हरे हरे। गोविंद नाम हरे हरे, गोपाल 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 नाम हरे हरे। गोविंदा नाम हरे हरे, गोपाल नाम हरे हरे। गोविंदा नाम हरे हरे, गोपाल नाम हरे जय हो। गोविंदा नाम हरे हरे, गोपाल नाम हरे हरे। बोलो भागवत भगवान की जय हो। अर्जुन राजा पूछिस, तोर आश्रम में का हे? तोर सबो मनोकामना पूरा हो जाय, आखिर का हे? जमदग्नि मुनि बताइस, मोर कुंदरा को पार कामधेनु बंधा हे। बोलो गौ माता की जय हो। कामधेनु गैया कहां से निकले? सागर के मंथन से। हाथी निकलिस इंद्र पइस, घोड़ा निकलिस राजा बलि, अउ गौ माता निकलिस कामधेनु। त राक्षस मन का, "कोन घास लुए ल जात रे, हमन ला नी लागे भैया।" दाढ़ी वाला मन कथे, "हमन ला दे दो बाबू, देवता दानव, तुमन ह बने बने राखो, हमन चराय ल जाबो।" कामधेनु गैया संत मन ला दे दीन। उही कामधेनु जमदग्नि कर बंधा। कामधेनु गैया कइसे? ओकर सामने जे मांग करबे, ते चीज परगट हो जाय। ओकरे सेती तो डोहारिन ग। जय गौ माता। गुलाब जामुन दू झन। बड़ा एक डलिया। ओकर कर कहते जाय, परगट होते जाय, इहां दौड़ दौड़ के पोरसते जाय। अउ ताते ता ये कामधेनु प्रभाव। राजा मने मन में सोचे लग गे, ये तो दाढ़ी वाला मोर ले ज्यादा बढ़ गे, ये तो जो चाहेगा वो पा जाएगा, मतलब मुझसे बढ़ जाएगा। जलन होगे। काकर बर? दाढ़ी वाला बबा बर। साधु बर जल के काय मिलही तोला? लेकिन राजा ला जलन होगे। इसके पास कामधेनु है, इच्छा पूर्ति गैया। मंत्री कोचकिस राजा, मंत्री जी, उस गाय को मेरे को देने के लिए बोलो, गाय को मेरे को देने के लिए बोलो। यहाँ उसका व्यवस्था नहीं हो रहा है, हम स्पेशल बनवाएंगे, पंखा वंखा लगवाएंगे। मंत्री राजा ल किहिस, संत से बैरता मत ठान, साधु खुश त कल्याणे कल्याण, अउ दाढ़ी वाला घुसिया गे ना, नाश हो जाबे। बोलो बजरंग बली की। मैं तोर सलाहकार हूं। साधु ल मत छेड़। तभो ले एक घांव कहि देथों, हे संत जी, क्या बात है, हमारे राजा आपके गाय को मांगना चाहते हैं, दे दूं का? ए, उसने गाय नहीं होय बाबू। एला देवता दानव मिल के हमला भेंट में दे हे। ए संत मन के सेवा बर आय। मोर परान मांगबे दे दूं, फेर गाय ला नहीं दूं। राजा अर्जुन गुस्सियात रहय, तलवार ले मंत्री कथे, तलवार मत निकाल, ते एती ल तलवार निकालबे, ओती ल कहूं कमंडल के जल ल धर लिही ना, तो तलवार गदा धरे के धरे रहि जाही। संत के वचन श्रापित हो गे, त ते कतको बलवान रह, कतको गुणवान, कतको धनवान, सर्वनाश हो जाबे। बोलो बांके बिहारी लाल की। भगवान ले बड़े माने गे हे। कोन ला? संत ला। भगवान कहे हे, हाँ, मो से अधिक संत कर ले। मो से अधिक संत कर ले। ओ मो से अधिक संत कर ले। मो से अधिक संत कर ले। मोर से बड़े संत गुरु हे। भगवान ओकर वंदना करथे। त मंत्री के समझाय से राजा रुक गे अउ वापस आ गे महिष्मती नगरी। लेकिन वो दिन के बाद बेचैन हो गे राजा। मुझे कैसो भी करके उस गाय को लाना है, पाना है, मतलब पाना है। मंत्री जी, मुझे वो गाय चाहिए, चाहे कुछ भी करो, साम दाम दंड भेद, जो अपनाना है अपनाओ, लेकिन कामधेनु गैया चाहिए यानी चाहिए। जब सामने वाला दे बर तैयार नहीं है, त आपके चाहिए कहे ल कैसे होही महाराज? नहीं, सिधाई से नहीं देता है तो एक काम करो। का काम? चोरी करो, डाका डालो, लेकिन कामधेनु गैया महल में लाओ। बोलो बजरंग बली की। अब करिन उसनेच। मुनिराज आसन लगा माला जाप करत हे, अउ जमदग्नि के पत्नी रेणुका रसोई बनात हे, ओकर पुत्र परशुराम जंगल गे हे। उसी समय गैया का हरण अर्जुन राजा करवा। राम नाम संसार में सहारा हमारा, सहारा हमारा। राम नाम संसार में सहारा हमारा, सहारा हमारा। भंवर में डूबते नैया को देते राम किनारा, राम नाम संसार में। जय हो। प्रभु नाम संसार में। बोलो भागवत भगवान की जय हो। हरण कर लिस राजा अर्जुन माहिष्मती नगरी। गाय ला चोरी करके लान के बांध दिन, त गाय के बछड़ा रिहिस। जब बछड़ा रंभाय लग गे, रेणुका जाके देखिस, रंधनी कुरिया के बुता ल छोड़ के देखिस, त गाय नहीं हे। अब बछड़ा रोवत। दौड़त आइस, जमदग्नि ल जगाइस, "स्वामी, स्वामी!" काय? गाय नहीं। गाय नहीं। हाँ। तो कहाँ चला गया गाय? हाँ? ध्यान लगा के देख सकत रहिस, अउ ध्यानस्थ होके राजा के वहीं से नाश कर सकत रहिस। संत में पावर, लेकिन संत हृदय नवनीत समान। संत हृदय नवनीत समान। ओ संत हृदय नवनीत समान। संत हृदय नवनीत समान। बोलो बांके बिहारी लाल की जय हो। परशुराम आगे, बछड़ा के बिलखई, रोवई, ता जेकर मन ह अच्छा सोच रखथे, त पशु के रोना भी ह आदमी करेजा ल दुखाथे। गइया तक रोथे, बछड़ा तक रोथे, लेकिन ओकर रोना हमन ला नी दिखे। आदमी रोथे तेला, दाई रोवत हे। वहू ल दुख परथे, वहू रोथे गऊ माता। ता गइया बिना बछड़ा रोवत हे। परशुराम देखिस, माँ, मैं जात हूँ अउ गौ ला लेके आहूँ गइया ला। महिष्मती नगरी में चढ़ाई करिस परशुराम। बोलो परशुराम महाराज की जय हो। अति क्रोधी, ओकर फरसा के देखे दुनिया कांपे। परशुराम के फरसा, ए दाई, लक्ष्मण ल पूछिस दू। धनुष ला टोरिस वो राम भगवान ह। ता गाथे राम सत्तन, ते कइसे टोरे धनुष ला हो राम? उसने कथे नहीं, ते कइसे टोरे? पट ले टोरिस कथे। चलो ताली बजा थोड़ा। ते कइसे टोरे धनुष ला हो राम? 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 अरे बालपन में छोटे उमर, कइसे टोरे धनुष ला हो राम? अरे बालपन में छोटे उमर में, कइसे टोरे धनुष ला हो राम? ये बालपन में छोटे उमर में, कइसे टोरे धनुष ला हो राम? ये बालपन में छोटे उमर में, कइसे टोरे धनुष ला हो राम? बोला राजा रामचंद्र की जय हो। धनुष टूटिस, परशुराम आगे सीता स्वयंवर में, जनकपुर में। किसने तोड़ा मेरे शिव का धनुष? त डर्राय राजा मन, वो तो सीधा पूछे वाला। कुर्सी में बइठे रहिस ते राजा मन उतर के कुर्सी खाल्हे में। रामायण में लिखा है भाई, मैं नहीं बतात हूँ। इतना डर कि कुर्सी ल उतर के कुर्सी को दम दब के रहे। काबर? वो सीधा पूछथे भैया। काटी देव। सब छत्री डर्रा। जनक, कौन है जिसने मेरे शिव के धनुष को तोड़ा? सामने लाओ। लक्ष्मण आगे। ओ धनुष खता गे रहिस। उसने कहि दिस, हमर भैया टोरे टोरा नहीं है, धरिस हे, वइसे करत रहिस, पुड़ंगली टूट गे। अब एक ठन धनुष टूट गे, तेमे का पहाड़ होगे भाई? जबरन के गरजत हे। हमन तो नान नान में बिकट अकन टोरे हन, त तो हमन ला कोनो नइ किहिन। एक ठन धनुष टूट गे, का होगे? परशुराम कहे, कोन अस रे? टें-टें गोठियाथस, सब राजा महाराजा दबके तो नइ दिखी। लक्ष्मण कहे, हम डरते नहीं, छत्री बेटा है। हाँ। लक्ष्मण से ठसत रहिस, लक्ष्मण ला मारे बर इतना गुस्सा गे, फरसा ला आदेश कर दे रहिस। फरसा ला परशुराम, काट तो रे इसका गर्दन काट। त फरसा ह परशुराम ला कहे, ये नी कटे गा, ये नी कटे। काबर? ये शेष हे। का हे? शेष। जोड़ घटाना करे के बाद बाँचे खोचे कटेच नहीं। फरसा कथे, मैं नी सकों काटे ल। ओतकी बेर भगवान राम आइस। अउ सुंदर समझाइस, निवेदन करिस। उही परशुराम आज गौ माता ला वापस लाए बर महिष्मती नगरी में ललकार भर दीस। अर्जुन, गौ माता वापस करो। राजा अर्जुन से संग्राम छिड़िस। अर्जुन राजा परशुराम के पार नी पाइस। बोलो शंकर भगवान की। परशुराम देव अवतारी हे, हाँ? परशुराम जब गौ माता ला वापस लानिन, तो अर्जुन राजा के मान मर्दन करिन। बोलो भागवत भगवान की जय हो। अब गौ माता ला वापस जमदग्नि के आश्रम में लान के बछड़ा से मिला दीस। लेकिन राजा के मान मर्दन से पुत्र रुष्ट हो गे अर्जुन राजा के। अउ जे समय परशुराम नी रिहिस, उही समय चढ़ाई किए उस आश्रम पर। अर्जुन के बेटा मन जमदग्नि के आश्रम में चढ़ाई कर दीन। परशुराम नी रहय, माला जपत बइठे हे जमदग्नि। उही समय आक्रमण करिन अर्जुन के बेटा अउ जमदग्नि के गर्दन। बोलो बांके बिहारी लाल की जय हो। नाराज हो गे, काट दीन मुड़ी ला लेके महिष्मती नगरी में चढ़। अउ जब परशुराम ला पता चलिस, मोर पिताजी के अंत कर, तेकरे कारण वो छत्री मन ला संहार करे के चालू करिस। बोलो दुर्गा मैया की जय हो। महिष्मती नगरी से तांडव करिस परशुराम, त जहां जहां छत्री हे, सब जगह चढ़ाई करे लग गे। धरती विहीन करूं, छत्री से विहीन कर दूं, कोई छत्री ना रहे, अत्याचारी, दुराचारी, सर्वनाश करूंगा। सचमुच में परशुराम फरसा लेके पूरा धरती में भ्रमण करिस, जहां जहां छत्री राजा, सबके मर्दन करिस। छत्री विहीन करे बर प्रण करिस। खून के धार अतका बहे, तरिया बना दिस परशुराम राजा मन ला, महाराज, राजा मन। बने राजा रहे तो गहूं सन नहीं, किरण हम जाए, वो तो छत्री हो कहा। छत्री विहीन कर दी धरती ला। बोलो परशुराम की जय हो। आज यदि मन में अहंकार न होतिस तो, अभिमान न हो तो सदा जयकार होता है, और अभिमान है तो जहां बड़े रहते हैं वहीं से नीचे गिर जाता है। बोलो बांके बिहारी लाल की जय हो। कभी घमंड नहीं करना, न धन का, न कला, न गुण का, न रूप का, किसी चीज का अहंकार मत करो। चरदिनिया जिंदगी हे, भगवान के भक्ति करत सुंदर अपन जीवन ल जियो। जइसे करम करबो वइसे फल मिलही, जतका काम करबो ततका रोजी मिलही। जादा कमाबो त जादा पाबो, कम कमाबो त कम पाबो। अउ ये में घमंड करे के कोई बात नहीं, जलन मरे के कोई बात। चार दिन के तोला जिंदगी मिले, ते टाइम ला खराब काबर करबे? बिल्कुल। कभी किसी के लिए जलन ना करो। कमाथे त बढ़ाथे, तहूं कमा, तहूं बढ़बे। नहीं? एक झन ट्रैक्टर वाला नवा ट्रैक्टर लेके लानिस, नवा, अस कुदाय गली में नवा ट्रैक्टर लानिस अउ अस कुदाय, चौक ले मोड़े फेर लाने, चौक ले मोड़े फेर लेगे, चौक ले मोड़े। एक झन डोकरा चौरा में बइठे रहा, रे, रुक। न कहीं जोर के लेगस, न कहीं जोर के लानस। ते कार धुर्रा उड़ाथस रे? त वो ट्रैक्टर वाला छोकरा डोकरा ल कहाय, तोला पता नहीं है बाबा? हाँ, कइसे? सामने वाला जलाता हूँ, सामने वाला जलाता हूँ। सामने वाला का जलाबे रे मूरख? जे घाव तो ट्रैक्टर दउड़ाथे, तो डीजल ह जलाथे, वो तो घर भीतरी। जलने वाला का उम्र घटता है। जे जलथे ना, ते जल्दी मरथे। बोलो दुर्गा मैया की। जलन कभी नहीं। साधारण से बात हे, जलही ते खपही। लेसात लेसात छोटे होथे नहीं, अई लूठी हे वो। त उसने जान, ते जलबे याने खपबे, ईर्षा नहीं। भगवान सदा साथ दे। अउ जाड़ हा जादा लागत हे, सियानी कते बेरा तक होगे। चलो ताली बजा के भजन करो। ठंड के कारण थोड़ा से आवाज बनेच बढ़े हे सही में। चलो ताली बजा के भजन करो, थोड़ा आरती गाओ। हरि हरि गोविंद बोल रे मनवा, हरि हरि गोविंद बोल। हरि हरि गोविंद बोल रे मनवा, हरि हरि गोविंद बोल। बंसी बजैया कृष्ण कन्हैया, बंसी बजैया कृष्ण कन्हैया, गिरधर नागर बोल। हरि हरि गोविंद बोल मनवा, हरि हरि गोविंद बोल। हरि हरि गोविंद बोल, हरि हरि गोविंद बोल। हरि हरि गोविंद बोल मनवा, हरि हरि गोविंद बोल। मनवा, हरि हरि गोविंद बोल। बोलो बांके बिहारी लाल की जय हो। खड़े हो जाओ अपन जगह में। सुंदर भगवान जी की आरती।